सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, 2017 में एगो गाना बहुत धूम मचौले बा। रउआ लोग जाना तनी कौन गाना हउ? ताहरा अखिया के काजल हमार जान ले गई। जी हाँ, ये गाना हिंदी फिल्म के धुन पर आधारित बटे। जी हाँ, बिन सजनी के साजन अच्छा नहीं लगता। जी हाँ, रउआ लोग ई गाना चारों तरफ अब की धूम मचल बटे, काहे से कि सबसे साफ सुथरा गाना बटे। ताहरा अखिया के काजल भोजपुरी में अश्लीलता से हट के तो यह धुन के चर्चा ई लोग भोजपुरी सुपरस्टार भी करे से नहीं लोग चुकल। जी हाँ, यह धुन पर दूगो सुपरस्टार गाना जबरदस्त तरीका से गौले वालों लोग जाना तनी पवन सिंह और खेसारी लाल यादव। जी हाँ, ये दोनों जना सावन के पावन में महीना में ये लोग गौले वालों ए पर भक्ति गाना यानी बाबा भोले के भजन गौले वालों, जौन की दोनों गाना सुपर डुपर हिट मार्केट में बाज रहल बटे। जी हाँ, कबो पवन सिंह के गाना सुनाई देता तो कबो खेसारी लाल यादव के गाना सुनाई देता। जी हाँ, पवन सिंह के जहाँ गाना लिखले बने मनोज मतलबी और म्यूजिक डायरेक्शन के काम कैले बने छोटे बाबा मुंबई से, तो इन्हें खेसारी लाल यादव के गाना लिखले बने उनका राइटर पवन पांडे और म्यूजिक दिले बने शंकर सिंह। तो दोनों जना के गाना चारों तरफ तो धूम मचा दिले बटे। अब अखिया के काजल हमार जान ले गई पर ये दोनों जना के गाना सावन में केकरा पर के भारी पड़ी। ये तो अभी सावन बीती तो हमनी के देखम सन, अभी तक ले लोग देखनी है आकि ई गाना लोकगीत के माध्यम से तो सुपर डुपर हिट रहल। अब सावन के माध्यम से भक्ति गाना के माध्यम से कितना पब्लिक के दिल पर राज करत अटे। अब तो आवे वाला समय बताई, तब तक रुआ लोग हमनी के छपरा जिला भोजपुरी के माध्यम से बना रही। अगर अभी तक रुआ लोग सब्सक्राइब नहीं की तो लाल वाला बटन दबा के जल्दी से जल्दी सब्सक्राइब करी और बेल आइकन यानी घंटी वाला बटन दबाओ न